एक बात हमरा समझ में नहीं आवत, ई कुछ दिन से तेनालीराम दरबार में नजर नहीं आवत, का बात है? कल दिखाई दे, तीरथ कइल रहे, आजे लौटलस हो। कोषाध्यक्ष जी, हमरे तो समझ में कुछ ना आवेला कि ई कमबख्त काहे इतना तीर्थ पर जाला, और पता ना जइबो करेला कि नाही। हमरा समाचार के अनुसार तू घर में पड़ल रहेला, दिमाग लड़ावत रहेला। भाई कुछ भी करत होके, मगर बात गलत बा। ऊ महाराज के साथ अपना नजदीकी के और महाराज के ढील के नाजायज फायदा उठावेला। और कोषाध्यक्ष जी, रउआ गौर कईनी ऊ कोना कोना दिन तीर्थ पे जाला? कब कब का कहल चाहतनी आप? ऊ सब दिन तीर्थ पे जाला जब दरबार के अंदर बहुत काम होला, सरकारी मुद्दा पे बहस होत रहेला, जब सड़क के मरम्मत और तालाब सब सराय के खर्चा के हिसाब किताब चलत रहेला। मतलब जब दरबार में बहुते काम होला, जब दरबार देर तक लागेला। अरे हाँ, ई तो हम सोचबे ना कईनी है। अगर सोच भी लेती तो का कर लेती। जब जब उजाला ई महाराज के जानकारी में होला, और छुट्टी का तो ऊ कोनो मौका छोड़बे ना करला। हम कल पूरा दिन बैठ के पूरा हिसाब लगौनी। अब की साल उ लगभग 50 बार छुट्टी ले चुकल बा। मगर राजगुरु जी, हमनी के रियासत में तो ऐसा कोनो कानून बनल ही ना कि कितना छुट्टी एगो दरबारी ले सकेला। अब बनी, अब कल हम दरबार में ही मुद्दा उठाइब कि हर दरबारी की छुट्टी तय होके के चाहिए। उ तो ठीक बा, मगर कोनो आदमी तय शुदा छुट्टियन से अधिका छुट्टी ले तब तो ओकर उतना दिन के तनख्वाह कटे के चाहिए। अरे पगार कटला से का होई? तब फिर का कैल जाए के चाहिए? कैल ई जाए के चाहिए कि ऊपर भारी दंड लगावे के चाहिए, और जुर्माना करे वाला पंचन में कोषाध्यक्ष जी तो रहबे करेलन। हाँ, खूब बढ़िया जुर्माना ठोकी है कम वक्त पर। अरे पहले ये कानून तो बने। अरे बनी का है ना, काल हम ही उठाई राज दरबार में इस सवाल। तो ठीक बा, कल लगे द दरबार। महाराज, हम कुछ कहल चाहतानी। कहीं राजगुरु जी, का कहल चाहतानी? महाराज, हम लोग के रियासत में कानून बहुते ज्यादा बा, मगर दरबार के कानून में बहुत सारा बात के नजरअंदाज कइल गइल बा। जैसे महाराज, राज दरबार में राज दरबार के बड़का ओहदेदार लोगन के छुट्टियन के कोनो कानूने नहीं खे। कोनो आदमी साल में 60 दिन के छुट्टी करेला, तो कोनो 6 दिन के भी ना। हाँ, ये बात तो बा महामंत्री जी।
आप भी ध्यान न देनी है। महाराज, उसूलन बड़का मंत्री अहुदेदार सिपाही लोगन के छुट्टी के मियाद एक कारण से नाई बनाइल गईल, काहे से कि इ लोग 24 घंटा काज पे बुलाइल जा सकेलन। सेनापति जब जंग पर रहेलन त कई महीना मैदाने जंगे में रह जालन। हाँ, वो अहुदेदार लोगन खातिर बाहर कोनो मुहिम पे नाई रहेलन। कानून बनावल जा सकेला। ठीक, आज वही के तय के लिहल जाओ। महाराज, राउर राय में उ लोगन के कितना छुट्टी मिले के चाहिए? उहे 15 दिन त्योहार के अलावा, और हाँ, कोनो खास बड़ा हादसा या बीमारी के छोड़ के। महाराज, तीर्थ यात्रा भी 15 दिन में शामिल ना होके के चाहिए। नहीं महाराज, होके के चाहिए। महाराज, जौन परेशानी कुदरती तौर पे आवेला, जैसे कोनो नजदीकी रिश्तेदार के मरल या बीमारी, उ तो समझल जा सकेला महाराज। मगर तीर्थ यात्रा तो आपन मर्जी के फैसला बा। अगर केहू के तीर्थ यात्रा पर जाए के बा तो उ 15 दिन खर्तिन जा सकेला, और आप फिर त्योहार के छुट्टी के साथ मिला के तीर्थ यात्रा पे जा सकेला। बिल्कुल ठीक कहानी है राजगुरु जी। महामंत्री जी, यह कानून बना दिहल जाओ। और महाराज, फिर जेहू मुकर्रर 15 दिन से ज्यादा गैर हाजिरी करत रौरा हुक्म के अपमान करे महाराज, तो ओकरा साथ कौन सलूक कैल जाए? उनकर तनख्वाह काट लेवे के चाहिए। महाराज, दरबार में ऐसा बहुत अमीर दरबारी भी हुए, 4-5 दिन के तनख्वाह पर जिनकरा के कौनो असर ना पड़ी। तो फिर महाराज, हमारा राय में उन पर जुर्माना होके के चाहिए। ठीक बा, यह कानून बना दिहल जाओ। महाराज, हाँ, बोला तेनाली, का कहल चाहतारा? महाराज, हम चाहतानी कि हमके कुछ रियायत मिले के चाहिए। काहे? तहार कौनो खास कारण बाटे का? जी महाराज, हमार ज्यादा छुट्टी ए से होला, काहे से कि हम तीर्थ यात्रा पर जाइना, धर्म कर्म के काम करीना। हम तोहके ज्यादा छुट्टी तो ना दे सकीला, काहे कि अगर दूसर दरबारी लोग भी तीर्थ यात्रा पर गईल शुरू कर दिहलन तो? ठीक बा महाराज, फिर आप हमसे एगो वादा करी। ऊ का? ऊ ये महाराज कि अगर ऐसन मौका आइल त जुर्माना तय करे खातिर जे भी पंच चुनल जाओ, ऊ हमार मर्जी से होइहन जा महाराज। ठीक बा, हमके कौनो एतराज नहीं खे। पंच भी तो कुछ सोच समझ के ही फैसला करीहन। जी महाराज। महामंत्री जी। जी महाराज। तो फिर साल के शुरू होखते पिछले साल के गैर हाजिरी के तफसील देख के जुर्माना लगावे के कार्रवाई अंजाम दे दिहल करी। महाराज, अब तो इस साल खत्म होखे वाला बा, अब अगला साल के शुरू होते हम लोग ये कानून लागू कर दे। वाह राजगुरु जी, आज तो आप लपेट ही लेनी हो कम वक्त के। हाँ, बहुत दिनन से बचत चलत आवत रहे हो, आज आ गईल हमरा मुट्ठी में। मगर इस साल तक गईल, अब पूरा 1 साल इंतजार करे के होई वह पर जुर्माना लगवावे के खातिर। इहे तरह गलत सोचा तानी। का मतलब? देखो, हर साल के आखिरी 15 दिन और नौका साल के 3 दिन तेनाली प्रयागराज में काटेला, और आवे वाला 2-4 रोज में वो यहाँ से खिसक ले। देख ली हो। हाँ, अरे पहले ही अपने छुट्टी से ओकर गैर हाजिरी 3 गुना बा।
फिर तो वो जरूर केहू के मौत का ही बहाना लगाई, नहीं तो कंजूस के जुर्माना के नाम पर तो नानी ही याद आ जाई। नहीं, अब की बार कोनो बहाना नहीं चले देबो कर। अगर ऊ कोनो आदमी के मरला के बहाना बनावलस तो हम ओकर पूरा खानदान के महाराज के सामने लाके खड़ा कर दे। हाँ, ओकर मेहरारू तो राउर के रिश्ता में ही बा ना। हाँ, एक एक रिश्तेदार के पता मालूम बा हमरा। अब की बार तो ऊ पकलवा के फंसाइए के मानब हम। भाई हमके त लागता कि वो एह बार ना जाई। हाँ, हमहू के यह लगत बा। अरे जाई कैसे? जाई तो फांसी, बहाना बनाई तब वो फांसी, नाई जाई तो तंग होई, गरियाई हमरा। अरे आपन तो जीते जीत बा। महामंत्री जी, काल हम चर्चा करत रहनी है गांव में पेड़ लगावे की, ताकि बाढ़ के प्रभाव के कम कैल जा सके। जी महाराज, तेनालीराम जी के भी यही सलाह रहल। का बात बा? तेनालीराम जी नजर नहीं खनावत? जी, उ तो हर साल के भांति प्रयागराज गइल बड़न। महाराज, वो 18 रोज से पहले नहीं आई हन। औरी पहले ही उनकर 40 गैर हाजिरी बाटे। महामंत्री जी, उनकर वापिस औते जुर्माना के कार्रवाई के अंजाम दे दिहल जाओ। जैसन हुकुम महाराज। आज तो मजे आ गइल। भाई हमके त सपना में भी अंदाजा ना रहे कि वो यह बार भी तीर्थ के नाम लेके चल जाई। जब आदमी के गुरूर हो जाला ना तो ऐसने होला। मगर एक बात बा सोचे का, उका वो जुर्माना के पंचन के ओकरे मर्जी से चुने का ओकर शांति। अरे ओकर बंदोबस्त हम कर ले। दरबार के सभी सरदार और ओहदेदार में आम राय बना ले कि जुर्माना 15,000 सोना के मोहर से कम ना होके। हाँ, फिर तो बच के कहीं नहीं जा पाई। फिर तब पहली बार रहुआ होके करारी चपत लगवाई। अगर हम लोग सब दरबारी के बीच में ई आम राय बनवा लेनी तब 15-16 हजार सोना के मोहर के चपत बड़ा महंगा पड़ी हो अकलमंदवा पे। तब फिर रहुआ इंतजार करी ओकरे वापस आवे का। अरे वापिस अइला के ना, हमके तो इंतजार बा उ बकलोलवा पे जुर्माना लगला के। हाँ, अरे रुआ अभी और लेट नहीं मानी? आज दरबार नहीं जाएम का? जाइब, मगर तनी देर से। देर से जाए से त महाराज के और अनुपस्थिति के त तुरंत ख्याल आ जाई। हाँ हाँ, मालूम बा। फिर तो उ फौरन रउआ पे जुर्माना लगाए के हुक्म दे देम। हाँ, हम भी यह चाहतन। का रउआ चाहतानी कि रउआ पे जुर्माना जल्दी लग जाए? हाँ, हम चाहतानी
कि जुर्माना के प्रक्रिया जल्द से जल्द शुरू हो। कमाल बा, रउआ जल्दी से जल्दी जुर्माना देवे चाहतनी। हाँ, काहे? काहे से कि जब परिस्थिति अनुकूल हो तो वो काम चाहे फायदा के हो चाहे नुकसान के, तो वो काम जल्दी से जल्दी कर देवे के चाहिए। शायद रउआ ठीक है कहतानी। तेनालीराम। जी महाराज। हमरा ताकीद के बावजूद तू इतना लंबा गैर हाजिरी कैला? महाराज, ई धर्म कर्म के काम है और हम बचपन से मौका पर प्रयागराज जात हई। तू सोचा तारा तहरा तीर्थ पर गईला से तू स्वर्ग में चल जाइबा? और बाकी के लोग जे राजकाज के कार्य में लागल बा उ नरक में जई हंसा। ना ना महाराज, मगर ई त हम अपना दिल के सुकून खातिर करी ना। विश्वास पर कोनो बहस ना कइल जा सकेला। हाँ, बहस तो नइखन कइल जा सका, मगर जुर्माना तो कइल जा सकेला ना। जी महाराज, अब ओकरा खातिर हम तैयार बनी। तो ठीक बा, आवे वाला शनिवार के पंचलोक के बैठा के तहरा जुर्माना के रकम तय हुई। हम शनिवार के दरबार में रहम महाराज। मगर महाराज, आपके आपन वादा त याद बा ना? कैसन वादा? आप हमसे वादा कैले रही कि आपन सजा खातिर पंच के चुने के हक हमारे होई। हाँ हाँ, हमके याद बा। ऊ हक तोहरे रही। तू जेके जेके पंच बनावल चाहा तारा, उनकर नाम महामंत्री जी के लिखवा दो। महाराज, हम अबे ना लिखवा सकीना। हमके 3 दिन के वक्त दी। तो एकर मतलब ही कि अभी तोहके अपना जुर्माना के सजा देवे वाला पंच के तलाश करे के बा। जी महाराज। तो ठीक बा, तू आज से चौथा दिन महामंत्री जी के 5 पंच के नाम दे दी है। जवान आज्ञा महाराज। महामंत्री जी। जी महाराज। तेनालीराम जी के नाम देवे के 2 दिन के भीतर पंच लोग के फैसला देवे के खातिर बुलवा ली, और यहाँ जुर्माना के रकम ओहिजे अदा हुई। जी महाराज। आज तक कमाल हो गई। महाराज स्वयं ही जुर्माना का बात शुरू कर देना। बकलोलवा देर से जोन पहुंचल दरबार में, यही कारण महाराज के ओकर छुट्टी के याद आ गईल। अरे जब पूरा वक्त आवेला तो ऐसा नहीं होला। मगर इतना आलसी तो ना है। ये मालूम रहे के बाद भी कि ओकरे छुट्टी के लेके नया नियम बना देवल गल बा, फिर भी सबसे पहले चुपके से आके आसन ग्रहण करे के बजाय सबके सामने महाराज के सम्मुख देर से आए के उनके अपने अनुपस्थिति का याद दियौलस। एक बात तो हमारो के अचंभा में डाला था। ऊ का? जब वो राज दरबार में आइल तो बिल्कुल बेफिक्र और निश्चिंत रहे, और वो में आत्मविश्वास रहे, जैसे ओके मालूम होके कि ओके औते ही महाराज ओकरे जुर्माना के बात करी हन।
रउओ एक ठो बात नाई समझतानी। ओ का? का उ ई कि मुसीबत वैसे तो आदमी पे आवेला और कब्बो कब्बो आदमी मुसीबत पे आ पड़ेला। Taka dimata.